इन जीवन ते जो अटे ते के यार मिलिया हा कुर्ब मुंहिंजा वक्त जो अड़ो वाल गो को काॾे वियो जनाब सदर बोलत मेहमान ऐं मुंहिंजा अज़ीज़ साथियो अस्सलाम वालेकुम। अजय मौजूद है मुख्य लफ्ज़ जो मौक़ो मिलो है वो है सन सकाफत के चार खूब जो है मां सिंधी हाँ मां संत मुतासर गोरी दस आराध मुझी मंजिल आ जंजीर तो जो मां ड्रोड़ी दस। जनाब सदर सिंध पाकिस्तान जो वडो सूबो है जंहिंजी तारीख़ तमाम क़दीम है जेका 6000 साल पहिरां शुरू थी हुई जंहिंमें सिंधी मुख़्तलिफ़ तहज़ीब ऐं सकाफ़त रोनमाई थियो हो जंहिंमें मुअनियत दड़े जी तहज़ीब ऐं आर्यन ख़ानदान जी हुकूमत जो शामिल है। जनाब सदर केतिरनि मुसलमाननि सिंध जी फतेह हासिल कई जंहिंमें मोहम्मद बिन कासिम ऐं सिकंदर आज़म जा नाला सरफ़हरिस्त आहिनि। उन्हनि में सिर्फ़ सिंध पर एशिया जे ॿियनि केतिरनि इलाइक़नि में फतेह हासिल कई। जनाब सदर मुसलमाननि जी महिनत 1947 खां पोइ सिंध पाकिस्तान जहिड़ी अज़ीम रियासत जो हिसो बणी सिंध जो सुठी सकाफ़त तहज़ीब के खूबसूरत बनाने के लिए सर सैयद अहमद खान ऐं हसन अली आफादी बिन बुनियादी किरदार अदा कयो। हिननि सिंध में दुनियावी तालीम सां गॾोगॾु दीनी तालीम ॾियण जी शुरूआत कई जंहिंजी वजह सां राज सिंध में एशिया जो वधियो। मेहमान खास उस्ताद साहिबान ऐं मुंहिंजे इल्म जे सफ़र में हम सफ़र साथियो अस्सलाम वालेकुम। जनाब सदर अॼु जे घड़ीअ मूंखे